रहीम तव्हां दोस्तनि जी तमामु घणी महिरबानी जो तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल खे पसंदि कयो था ऐं पंहिंजे कमेंट्स जे ज़रिए असांखे पंहिंजी राय खां बि आगाह कयो था। तव्हां दोस्तनि जी पुरज़ोर फरमाइश ते हिकिड़ो दफ़ो ॿीहर पंहिंजी शायरी मां कुझु सिटूं तव्हांजे समातुनि जी नज़र कजनि थियूं। त हिन दफ़े असांजे नज़म जो उनवान आहे चपनि में मुस्कुराइण ॼाणे थी। चपनि में मुस्कुराइण ॼाणे थी, मूंखे तड़पाइण ॼाणे थी। चपनि में मुस्कुराइण ॼाणे थी, मूंखे तड़पाइण ॼाणे थी। ज़माने अॻियां ख़ामोश रही अखियुनि सां ॻाल्हाइण ॼाणे थी। सहेलियुनि सथ में मूंखे ॾिसी, सहेलियुनि सथ में मूंखे ॾिसी दुनिया खे जलाइण ॼाणे थी। चपनि में मुस्कुराइण ॼाणे थी, मूंखे तड़पाइण ॼाणे थी। ऐं इंतज़ार जी सूलीअ ते टंगे, इंतज़ार जी सूलीअ ते टंगे पाण यादि कराइण ॼाणे थी। चपनि में मुस्कुराइण ॼाणे थी, मूंखे तड़पाइण ॼाणे थी। मूंखे मन सां चाहे हूअ, मूंखे मन सां चाहे हूअ, मूंखां ई चवाइण ॼाणे थी। चपनि में मुस्कुराइण ॼाणे थी, मूंखे तड़पाइण ॼाणे थी। समूरियूं कातिल अदाऊं खणी, समूरियूं कातिल अदाऊं